मिमिक्री तो बहुत लोग करेला भाई लोग, लेकिन वायरल शायदे केहू होखेला। केहू हीरो हीरोइन के करेला, केहू जानवर के करेला, केहू कुकुर बिलार के करेला। लेकिन बाना एगो चाचा के उ बकरी के आवाज के मने निकाल के एबार वायरल हो गईल बनो। आ शायदे केहू उतना वायरल भइल होई। एबार सोशल मीडिया पे इतना छैले बनो, आ इतना मीडिया वाला लोग इनकरा लगे पहुंचत न कि अब का कहल जा। हालांकि कुछ बा ना, लेकिन खाली बकरी के आवाज निकाल के। तो हम चाहम कि चाचा को पहले वीडियो देखा जा, तब मजा आई। देखिए हमारे साथ अभी वही वायरल शाहरुख खान है, जिनका वीडियो बड़ी तेजी के साथ वायरल हो रहा है बकरी के जैसा मेमियाने पर। मेमिया दिया और वायरल हो गए। लॉरेंस बिश्नोई से डर लगता है। और एक बार और बकरा वाला। तो भाई लोग देखला जना वीडियो। अब ये वीडियो में कुछ हो बा ना, लेकिन का करब, किस्मत हो वायरल होखे खातिर। वायरल अब हो गई ना, तो अब समझ कि इनकरा लगे लोग पहुंचे लागल। आ हर फनी कॉमेडी वीडियो में अब इनकर इतने अवजिया यूज होखे लागल बकरी वाला। तो अब का कहल जा भाई लोग, किस्मत ये कहाला। तो अगर वीडियो अच्छा लागल हो तो हमारा भी चैनल का सब्सक्राइब कर लिया जा, और बेल आइकन का दबावे को मत भूलिए जा। और हाँ, अब का कहल जी, चाचा अगर वायरल हो गई बनो तो इनकरा का सपोर्ट दुलार प्यार ऐसा ही बनैले रह जा, ऐसा ही वायरल रहस।